शीघ्रं महाव्याय सर्वो ओम कल्पवृक्षाय नमः करुणासागराय च कौपीनदण्डहस्ताय कंदर्पायुधभाषिणे इदिवेदिनिवाराय चान्दगारनिरोधिने ज्ञानप्रदाय शान्ताय श्रीस्कन्दगुरवे नमः। ओम यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य एकवस्तुने नमः। ओम यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य एकमूर्तये नमः। ओम यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य एकाक्षररूपाय नमः। ओम यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य एकाग्रचित्तनिलयाय नमः। ओम यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यजमानाय षट्कर्म तत्पराय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यज्ञपण्डिताय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यमाय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य युद्धदर्शनाय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य युद्धगम्भीराय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य युगप्रलय साक्षिणे नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य योगसिद्धहृदयाम्बुधिनिलयाय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य योजनाय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यज्ञमहते नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यजमानरूपाय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य ज्ञानामृत्याय नमः। ज्ञानपतये नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यजुर्वेदस्तुताय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यजुषे नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यज्ञगम्याय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यज्ञबलप्रदाय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यज्ञाङ्गभुवे नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यज्ञभूताय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यमधर्मपूजिताय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यज्ञविध्वंसिने नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यज्ञरक्षणाय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यज्ञेशाय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य ईशनात्रयवर्जिताय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यज्ञमेधगर्भस्तम्भनाय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य युद्धशूलमर्दनाय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य युद्धशत्रुभयङ्कराय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य युगान्तकृते नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण युगावृत्ताय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य युगधर्मप्रवर्तकाय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य योगपारगाय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य यान्तिकवर्तकाय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य युगमालाधराय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य योगाष्टाङ्गसाक्षिणे नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य योन्यामार्गतत्पराय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य एकभोगाय नमः। यम सौरम भवसरवण ईशाननेत्रत्रय सदाशिवानुग्रहकारण सुब्रह्मण्य
ఏకానంద స్వరూపాయ నమః ఓం యం సౌరంభవ శరవణ ఈశానేత్రత్రయదా శివానుగ్రహకారణ సుబ్రహ్మణ్య ఏకశూరాయ నమః ఓం యం సౌరంభవ శరవణ ఈశానేత్రత్రయదా శివానుగ్రహకారణ సుబ్రహ్మణ్య ఏకవీరాయ నమః ఓం యం సౌరంభవ శరవణ ఈశానేత్రత్రయదా శివానుగ్రహకారణ సుబ్రహ్మణ్య ఏకసంజ్ఞాయ నమః ఓం యం సౌరంభవ శరవణ ఈశానేత్రత్రయదా శివానుగ్రహకారణ సుబ్రహ్మణ్య ఏకాదశ శత సహస్ర కోటి దృష్టి జాత వర్ధనాయ నమః ఓం యం సౌరంభవ శరవణ ఈశానేత్రత్రయదా శివానుగ్రహకారణ సుబ్రహ్మణ్య ఏకసాక్షి స్వరూపాయ నమః ఓం యం సౌరంభవ శరవణ ఈశానేత్రత్రయదా శివానుగ్రహకారణ సుబ్రహ్మణ్య ఇంధనాయ నమః ఓం యం సౌరంభవ శరవణ ఈశానేత్రత్రయదా శివానుగ్రహకారణ సుబ్రహ్మణ్య విద్మాయ నమః ఓం యం సౌరంభవ శరవణ ఈశానేత్రత్రయదా శివానుగ్రహకారణ సుబ్రహ్మణ్య లక్ష్యార్థ బోధకాయ నమః ఓం యం సౌరంభవ శరవణ ఈశానేత్రత్రయదా శివానుగ్రహకారణ సుబ్రహ్మణ్య ఈశోపదేశకాయ నమః ఓం యం సౌరంభవ శరవణ ఈశానేత్రత్రయదా శివానుగ్రహకారణ సుబ్రహ్మణ్య వికారాద్యంత సంపూర్ణాయ నమః మధ్యం திருத்தணிகை வேலவனுக்கு எட்டுக்குடி ஆண்டவனுக்கு குன்றக்குடி வேலவனுக்கு வெற்றிவேல் முருகனுக்கு சுப்பிரமணியோகம் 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 தேவதையாம் பாதவேதா சண்முக சுப்பிரமணியேஸ்வராய நமः கற்பூரீராம் சுரதிகுண்டரேராம் பலமுதல் சோலை ஆண்டவனுக்கு அரோகரா கதிர்காம முருகனுக்கு வெற்றிவேல் முருகனுக்கு